दुख कर बात कहे चाहिला कि आज हमनी मन मैं खुद अलीपुरद्वार का सांसद, नागराकाटा विधानसभा कर एमएलए पूना भेंगरा, फालाकाटा कर विधायक दीपक बर्मन, सिलीगुड़ी कर विधायक शंकर घोष और हमनी कर कास्ट, हमनी कर आदिवासी आज तो टंडू बामनडांगा में क्या हमनी कर आदिवासी मन सबसे ज़्यादा है, उरा मुरा खड़िया संतल और जो भी हिंदी भाषी मना है। आज उत्तर मालदा का ट्राइबल सांसद हो कर रहे खगेन मुर्मू आए रहे और सबको हमनी कर जलपाईगुड़ी कर सभापति, आगे कर सभापति सब आए रहे। हमनी मन 5-6 जनी बटे पार हो के आली, लेकिन देखा जाता है कि हमनी कर खगन मुर्मू के वो बटे जे मन रहा है, वो बट कर आदमी मन जे टीएमसी आश्रित जे गुंडा मन है, और मन आगे से ढोंगा जमा करके राय करना ढोंगा माने ढोंगा फेंकलाए और हमनी कर जे सांसद है उत्तर मालदा कर, उकर मुड़ी फूट गया, मुख नाक से खून निकले के है। हमनी कर शंकर घोष का शरीर में हाथ लगा है और जो हमनी कर संग में रहे आज जो मन का शरीर में हाथ लाई, तो बहुत ही लज्जाजनक बात है कि आज टीएमसी भी कोनो नहीं करते और हमनी मन अपन आदमी वही एक सांसद को पुनः भेंगरा एमएलए के आज हमनी कर आदमी मन सिराय जहाँ 9 जन सिरा है, 2 महीना का छुआ है। आज हमनी मन कर आदमी के सामने हमनी मन खड़ा नहीं हो तो के खड़ा हुई? कोई दिल्ली मुंबई से आई के तो खड़ा नहीं हमनी सामने आए, हमनी जनप्रतिनिधि के रूप में खड़ा होए का है। तो आज हमनी के रूप में टीएमसी कर गुंडा मन हमला करे के लागे। हमनी तो पार हो के आ गेली, लेकिन मन जे बाद बाकी पार होत रहे के कहा नौका उल्टा दो, ओकर बाद में ढोंगा मार के आज हमनी कर जे खगन मुर्मू है नाक से, मुख से, मुड़ी से खून निकले लागी। कौन कौन तरह का राजनीति के, कौन तरह का गुंडागर्दी आज मन करे के लायक है? आज हमनी मन गरीब आदमी जो संकट में है, उमन कर सामने खड़ा हो के आज हमनी मन के उमन कर मार पीट कर सामना करे पड़े थी। बहुत ही दर्द माने शर्मनाक बात है कि काहे गलते पश्चिम बंगाल का राजनीति में। दा जे मन इमन करलाई, लेकिन ओहे मन कर आरोप भी आहे कि सिर्फ फोटो खिंचाए के लिए आए रहा, कोनो राहत सामग्री भी ले नहीं आए रहा के उमन कहला। नहीं, हमनी कर सब तैयारी कर साथ में आए है, ठीक है। ये साथ उमन तो बाढ़ कर प्रकोप में ना खाए। बाढ़ कर प्रकोप में क्या है? बाढ़ कर प्रकोप में टंडू बस्तियाँ है, बाढ़ कर प्रकोप में यहाँ पर बामनडांगा है। हमनी यहाँ आहे है कि नहीं? हमनी काइल से हम बहुत आइज नहीं, हमनी मन काइल बिहान से बटे, हमनी का काइल से पार हो नहीं कि मन खाली का है कि माने यहाँ कोई आदमी आए नहीं सको। हमनी मन कर एकला कर यहाँ राजनीति रहे, हमनी तो राजनीति करे के नहीं आए। राजनीति कर झंडा उंडा लेके आते हैं, हमनी कोई राजनीति करे के नहीं आए। आज भारतवर्ष एक गणतंत्र देश है कि जब आदमी कर कोई संकट आवे तो सामने कोई भी आके खड़ा हो सके, कोई पॉलिटिकल आदमी, नॉन पॉलिटिकल आदमी। हमनी मन इस संकट कर परिस्थिति में घड़ी में हमनी मन जितना से ज़्यादा हमनी मन के मदद करे सकीला से लगी हमनी मन आए यहाँ, लेकिन हमनी मन कोई राजनीति करे नहीं आए। तो टीएमसी आश्रित गुंडा मनाई हमने कर आदमी के ऊपर ढोंगा से, डंठा से मारे के लगे। बहुत ही शर्मनाक और दर्दनाक घटना है कि ऐसे घटना नहीं होए चाहिए। एगो सांसद होए कर नाते रोडे कर बटले का सहयोग रहे ये गाँव ले? निश्चित रूप से हमनी मन सब गांव घूम के देख ली कि जितना जल्दी हमनी का प्रधानमंत्री भी कही, अमित शाह भी हमनी का जितना मदद पुगे सके काले आने के लिए परिस्थिति भी रखे नहीं। यहाँ हमनी मन जे कोनो ले के आप काल तो हमने दिन भर रही पूरा। हमनी मन जितना ज़्यादा बमनडांगा कर आदमी के, टांडू बस्ती कर आदमी के मदद करे सके, हमनी मन आंतरिक हृदय सुमन के मदद करो।